काकर घर के कुमड़ा चोरा के लावत हस ते हा? हमन नइ खान नोनी? नाक कान हा पुलुल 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 बोहाय चालू हो गे हो। अई, मैं अतिक पान हों ते नी दिखत हे गा? अतिक पान हे ते मैं नी दिखत हों गा। कइसे मजाक करथस गा? कइसे मजाक करथस कथस ते हा? चल उठ। उठा ना। पूरा गोड़ में बइठ गे, अउ घुच ना वो। पूरा गोड़ हाथ ला टोर डरबे। अई देखा तो बहिनी हो, एक ठन बोझा रहितेंव त एक ठन, दू दू ठन बोझा हों यहाँ। दू ठीक बोझा हस, त एक ठीक बोझा घर में नइ छोड़ देतेस? कइसे गोठियाथस गा? कइसे गोठियाथस गा कथस? बइठों त बइठे नइ भाय, खड़े हों त खड़े होय नइ भाय गा। ये कइसे टाप से समझाओं कथों मैं? ना मोला बइठे नइ भाय, ना मोला खड़ा होय नइ भाय कथस, त ते मड़िया के जइसे रेंगे कर वो। अब्बड़ मजाक करथस गा। एकदम मजाक करथस गा करथस। एक कन बइठ के गोठियातेस गा। एक कन बइठ के गोठियाओं? हाँ। एती आ एक कन। मैं तोला अब्बड़ दिन के पूछहूँ पूछहूँ कहत रहेंव वो। काला गा? ए बता। हाँ। तोर मइके गाँव कोन गाँव वो? मोर मइके गाँव? हाँ। मोर मइके गाँव त मोखा ए गा। मोखा ए? हाँ। अउ मोखा में त हमर सगा रहिथे गा। ए बता। का होगे गा? ते मोखा के ओ धुरू साहू ल जानथस का? धुरू साहू ला? हाँ। अई, त उही त मोर बाबूजी ए गा। उही तोर बाबूजी ए? हाँ। अउ उही त हमर फूल ददा ए गा। उही त हमर फूल ददा ए वो। अई, त ते कोन गाँव रथस गा? मैं असोगा रथों वो। काकर बेटा हरस? मैं हा? मैं यशवनी के बेटा हों वो। ये दया, लइका खेले असन लागिस गा। चपक, चपक नोनी, चपक वो। चल मोर पाँव पर। अई, मैं तोर ले बड़े, ते परबे गा। ले देखे, पाँव परे के ढंग में मैं तोर ले बड़े हों कथे। त मैं कदे करके तोर पाँव पर डरों, कहीं नइ दिखत हे। ये दे ते गा। त ये जइसे नइ रखस। पाँव परत हों वो दीदी। खुशी रह भाई, सकेलबे गा। खुशी रह भाई। अब कइसे तोर गोड़ हाथ ला भूंज डरे हस या? तुंहरे घर गे रहेंव तभे त हरे भाई। ओ जिमी कांदा ल उसनत रहे, तेहू खुसर दे रहेस का या? भाई। हाँ। आ डोटो पार के मड़ई गे रहेंव त का मंगाय रहेंव गा? का मंगाय रहे ते हा? हाँ, 20 रुपया गुपचुप लानबे कहिके नइ केहे रहेंव गा? गुपचुप ह सिरा गे रिहिस या? हाँ। ओकर पानी भर बचे रिहिस हे। भाई। हाँ। तोला गुपचुप ह नी मिलिस त नी मिलिस हे, एक पाव कुकरी ह नी मिलिस गा? कुकरी ह सिरा गे, ओकर पोटी भर बचे रिहिस वो। हाँ, कभू दिन भांचा लरहा होगे दीदी कहिके मत कबे। ए दे कन नदिया हे, तेमे ढील देबो। भाई। हाँ। एक कन खड़े होतेंव गा। एक कन खड़ा होबे? हाँ। ले, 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 खड़ा हो, खड़ा। सुनत हस? का होगे भाई? ओ साहब ह ना, हाँ। मोला 1 लाख पइसा दे हे तोर मर्डर करे बर। मैं का करके, मैं का कर डारेंव भाई, मैं करके, मैं का कर डारेंव भाई। ले, ले, ले। ए देख, माई लोगिन मन जइसे रोथे ना, तीन घाव मारे के, एक घाव चुप। सुन, भाई, हाँ। तोरे हाथ में रही, तोरे हाथ में मरहूँ गा। सुनत हस वो? हाँ। अब ते मोर बहिनी के नत्ता हो गेस वो। हाँ भाई। अपन के बहिनी कोनो मर्डर करही? हाँ भाई। मैं तोर मर्डर नी करों नोनी। ए गुंडरदेही हवे ना? हाँ भाई। उंहचे तोला हॉस्पिटल में लेगहूँ। हाँ। अउ तोला उंहचे भर्ती करवा दूहूँ वो। भाई। हाँ। इहाँ के मितानिन दीदी मन ला बला देबे गा। मालती, काकर नाम हे मालती, हाथ उठा तो। तोर नाम हे वो? जल्दी आबे ते मितानिन के काम करबे, हैं? पइसा मिलही, पइसा, हाँ। भाई। हाँ, हाँ, हाँ। एक कन कुर्सी में बैठा न गा। एक कन कुर्सी में बैठा रहो। हाँ। ले, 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 बैठो। कोनो मोहबारिन धरे हो का गा? 9009641244। लाली बम्बे लम्बे हो। मोर जोड़ीदार। इस गाने को रिंगटोन बनाने के लिए कृपया 1 दबाएं। मोर दिमाग टेंशन होथे, कभी भी कोई फोन लगावे त एक क्षेत्र से बाहर, नहीं काकरो सन में बिजी। एक घाव लगावन दे, हाँ, 88 15 99 56 72। जिस व्यक्ति को आपने कॉल किए हो ना, वो कोनो दूसर के साथ सेटिंग है। भवा फेंक देव का कथे? लगिस हे भाई। मोर दिमाग टेंशन मत कर का, मैं बता देत हूँ। एक तो तोरेच बर लगात हूँ, मैं जाके नहीं सुत जाऊँ, हाँ। बीच बीच में टपर टपर मारथस। एक तो ये ह बिजी बताथे, नहीं टूरी सन में बिजी बताथे। अउ टिरी टिरी करथा तहू ह। एक घाव लगान दे मोला, हाँ। 9 7 55 11 6 4 7 5। हेलो। हाँ, हेलो। हेलो। Hello, hello. अरे, कहाँ से बोल रहे हो? मोबाइल से बोलत हूँ। ए, तेरे कहे पागल। अरे, कोई गाँव वाँव का नाम पूछ रहा हूँ मैं। हाँ, गाँव कथस जी? हाँ, हाँ। ओ, गाँव के नाम है डोडोपार, डोडोपार। ये कहाँ पर होता है डोडोपार? ये फोटका पार कर होथे। अरे बेवकूफ, कोई आउट साइड में गाँव का टाउन एरिया है क्या, पूछ रहा हूँ मैं। अरे वो डोडोपार जी, गाँव का नाम। अच्छा, सनौद के पास में? हाँ, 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 हाँ। बोलो, क्या काम है? ओ, हमर बहिनी के डिलीवरी वाला बात है ना। अरे मैं डॉक्टर थोड़ा हूँ जी। ओ, गाड़ी चलाथस का 102 गाड़ी वाला? हाँ, ड्राइवर हूँ मैं। त गाड़ी धर के आना गा। कहाँ पर आना है? ओ, बीच बस्ती है ना, डोडोपार के। हाँ, हाँ। अउ स्कूल है। हाँ, हाँ। ओकर बगल वाला घर में आबे, पक्की घर में। चलो ठीक है। हाँ, हाँ। ले जल्दी। ऐ सियान। हाँ। ऐ देख त हमर घर कैसे चकाचक बन गे वो। बन गे। ऐ तेकर ले चल पूजा पाठ ला करवा देतेन का। हाँ। त गाँव में कोई महाराज होही तेला बला लेबे। हाँ, हाँ। ऐ कोई ठाकुर होही तेला बला लेबे। हाँ। अउ जतिक संग संगवारी बैठे सियान। हाँ। ऐ तेला नेवता दे देबे। हाँ। अउ सब झन ला नेवता देबे, देबे सियान। हाँ। अब मोर मितान ला झन बुलाबे वो। ऐ त जा ना जल्दी वो। ऐ जा वो। ए महाराज, पाँव परत हों गा, ठाकुर जयराम गा। हमर घर घर पूजा हे, पोथी पुराण धर के आबे अउ ठाकुर दोनों पतित हवे। अउ सब कोई नेवता हे गा। दाई हो, तुमन ला नेवता बता दे हूँ। पैसा धर के मत आहू, डोकरा कंजूस हे। ये पानी चला के एक आध पैसा मिलथे त हुआ। सब कोई कहात हवय। हाँ, यो, ये मितान, अरे मिताली घोड़े पे भाई। हाँ, हाँ, ओ तुम आबे। तुम आबे। आगे। ऐ कहि डरे, ऐ महाराज ला कहि डरे, ठाकुर ला कहि डरे, हाँ। संग संगवारी ला कहि डरे। कहि डरे। अउ मोर मितान ला वो। अरे भुला गे रहे, हाँ। फेर भागत गे। आई, आई, बने कर, त कसे मुच मुच करथे। अच्छा, क्षमा बाबा रे। जस बूढ़ा रहता जवानी बढ़ते छे तोर वो। आई तोर तोर बर माया। अरे राजा की बाई, तोर बर माया। नहीं छूटे माया के, नहीं छूटे माया के। हन। हाँ। अई सब झन ला नेवता देना त दे डारिन वो। हाँ। अई त सूरज बेटा कर फोन नहीं लगा। हाँ। अई त जल्दी फोन लगा ना वो। हाँ, हाँ, हाँ। ए, सुन ना। हाँ? एला खोल अउ मसकबे, मैं बताहूँ तेला। अरे, त तोला नहीं आय? मोला नहीं आय अइसन। आजकल के लइका मन के वो। अइसने मोबाइल ला धरे धरे रहिथे। ले बता वो। अई बता ना, अई खुल गे। 1572। अई 1572। 0। अई 0। सुन। त ये का हे? अई ये का हे? सुन के हे कनी वो। अई सुनील के हे। हाँ। अई ले बता वो। 45। 45। 67। 67। 13। 13। 22। 22। हो गया। अई हो गया। अई रिंग जात हे वो। अई, अई, हेलो। अई, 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 बेटा, कहाँ पहुँचेस गा? अई, अई, अभी सनौत का पहुँचे हन। अई, जल्दी आ बेटा, जल्दी, घर में पूजा रखेन गा। अई, त के देखा खड़ी चंडाल। अई, अई, होटल में बेटा। ये दाई मोर बड़ मन होथे जलेबी खाए के चंडाल। अई, मोर बर लानतेस का बेटा। अई, अई, काला केहेस गा? अई, तोर दादा बर हाने घुरघुरा बा, काला लानबे। देखो दाई हो, एकर जलेबी एकर दांत में चबा गे। हमें फोकटू नी चबाही जलेबी। अई, त घर में जाते सियान, हाँ। कहीं बात ला करते, हाँ। त बने रांध उरी तोल देते वो। अई चल न त घर डान बना हुआ। ये बने, ये बनाओ भजिया ल बने खाबे। अही बड़कन बनाओ जोड़ी। ले खा तो खा। हाँ, ले जल्दी खाबे ना। बाबूजी, ए बाबूजी। पितेश, हमर बेटी आगे तइसे लागत। मोला त आवाज बरोबर हमर चंदा बेटी कस लगत हे, पर बिना फोन, बिना संदेश के। वाह, ते कतिक बेर आगेस बेटी? अभी आत हों बाबूजी, पाँव परत हों। खुशी रह, खुशी रह। ये कोन हरे वो? तोर नाती त आय गा। वाह। जा बेटा, नाना पाही। आ बेटा, आ, आ। वाह, वाह, वाह। बे, हाँसथे भी आ। वो देख, हमर बाबूजी वही बैठे हे, वही देख। बने भी आ, त कइसे दिन भर हाँसते रथे वो? बाबूजी। घेंच ला टेरका कर दे, अइसे करना बे। ठीक हे, ठीक। धर बेटी घर। अउ सब बढ़िया, बढ़िया बेटी? सब बढ़िया, बढ़िया बाबूजी। अउ हाल चाल घर डहन के? बाबूजी। हाँ। मोर ससुराल पहुँचा देतेस गा। कहाँ? ससुराल बाबूजी। ए लइका कइसे गोठियाथे? अभीच मोर घर में आ हस। हाँ। कहीं झगरा वगरा हो गे हे वो? झगरा नहीं होन बाबूजी। हाँ। एक काली दादू के सट्ठी गई का। अच्छा, अच्छा, हाँ। अउ घर पूजा तलो करे बाबूजी। हाँ, मैसेज करे रहे बेटी, देखे हों। हाँ। तब जाय ल पड़ही, हे नी? हाँ बाबूजी। चल बेटी, चलबो। वाह रे मोरे पड़की मैना, जीवन हवे रे, जिनगी कस हवे मोर रे ना। तोर रे, हरे गोविंदा, हरे मोर मैना। तोर रे, हरे गोविंदा, हरे मोर मैना, हरे मोर मैना, हरे मोर मैना। ओहो, भारी मकान बना हो बेटी। बाबूजी। हाँ। अब्बड़ खर्चा हे हमर घर में गा। त राड मन ह दिखत हे, यहाँ बड़े बड़े राड मन हे दे। बाबूजी। हाँ। अश्वनी भैया त आय गा। अरे वो खउआ हे मत देगा ठेका में। धनेली वाला। हाँ, हाँ। उही हरे बाबूजी। सुन ना बेटी। का होगे गा? आज 5 साल में तोर घर पहली बार आवत हों। हाँ बाबूजी। त तोर ससुर कइसन हे, तोर सास कइसन हे, बताबे तब जानहूँ भाई मैं ह। बाबूजी। हाँ। हमर घर के देखे नहीं आस ना गा। मैं आबे नहीं करों मैं ह। बाबूजी। हाँ। हमर ससुर हे नी बाबूजी। हाँ। नानचुने चार पकती गा। सुनत रहू दाई हो ना, एक ससुर चार पकती। त तोर सास हे वो? हमर सास ह त आठ पकती के बाबूजी। अउ का डिफरेंस यार, चार अउ आठ में। बाबूजी। हाँ, हाँ। हमर सास ल तो सुगाथे कथे गा। तोर सास ह सुगाथे, नवागांव के दू झन डोकरी मन ला भूत धराइस हे। बाबूजी। अब एकरे नाम ले हे। हाँ, पेपर में छपे रहिस। पेपर में छपे रहिस हे। बाबूजी। हाँ, हाँ। ए बाबूजी। हाँ, हाँ। ए दे, नानचुन जैकेट पहन के बैठे दादू हा। ये हा? ये तो हमर सास ला डम्फर कथे गा। तोर सास ला डम्फर कथे? हाँ, बाबूजी। ये जतका डोटोपा के दिन भी डोहारे होही तइसे। ए बाबूजी। हाँ, हाँ। मैं शादी होके आए रहेंव नी। हाँ, हाँ। तने गुड्डी बइठे नानचुन। हाँ, हाँ। ते कइसे कथे, "चल ना चाची तरिया जाबो" किस गा। हाँ, हाँ। अउ गे हन त कइसे कथे, हाँ। गिस त हाँ, हाँ। हमर घर गा। हाँ, हाँ। डम्फर दादी कहाँ हे, चाची कहाँ हे? हाँ? त के चक्का वाला हे कथे वो? आय? 12 चक्का वो? लइकच मन जानही गा। बाबूजी। हाँ, हाँ। ए गाँव के मन ही डोटो पार के मन हा। हाँ। हमर सास ल तो एको कन नी भाय गा। अइसे? ओकरे चलथे बाबूजी हमर घर में। हाँ, हाँ, हाँ। बाबूजी। हाँ, हाँ। हमर ससुर ला देख के पटक देख के पटक हो, हाँ, हाँ। चल ठीक हे। हाँ। तोरे नैना मारे गोली बाण, हाय रे मोर नैना, तोरे नैना मारे। इही कर रे बेटी, मैं चिल्लात हों ना। हाँ बाबूजी। ए सगा पारा कोई हाबो का जी? ए समधी महाराज। ए अमेरिका? हवो। आई का हो गयो? ए कोन आगे लेग तू? ए समधी महाराज। सगा मन आ होई सियान, जा देखबे वो। हाजी समधी महाराज। अरे कोन हे जी? वाह, सगा हरन जी। बहुत दिन में पहुंचे भाई। कतका बेर के चिल्लात हों यार। अरे भीतरी डारे होगा। अइसे का? हाँ, हाँ। धर तो बेटी बने जोहारन दे। देख भाई, 5 साल में आवत हों। कोन जनी कदे रहन बुढ़ात ते बतात हों मैं। ये हाथी बुलकथे यार, कहाँ बिन ठिकाना के। गला धक्का में छाती नानो धाई का छाती नानो धाई की के। तोला एक कन नॉलेज नहीं बुढ़ात हस ते। अरे भाई, नॉलेज के का ये रहना। अउ सब बने बने जी? हाँ, हाँ, सब नहीं, बने बने नहीं कसो गा? सब बढ़िया, बढ़िया, सब सब बढ़िया, बढ़िया नहीं। मोर दिमाग खराब हो गया तोर बा। काय? अरे बने बने एक घाव कथे तो। नहीं, सब बने बने नहीं इसे कसो गा? बने बने गा? बने बने नहीं कसो। हाँ, तो हो जी। तो भड़कथस यार, काहे यार ते? अरे भैया, खांध आगे भी जाना सर रोज के। खांध आगे? उरी दाल चुपरबे हुई में। तो सुन ना। हाँ, सब बढ़िया, बढ़िया। घर में एक झन समधी नहीं जी? हाबे, हाबे, हाबे। ले भला। ए, कहाँ हस वो? आई, का हो गयो? समधी आ हे, पानी दे जा। आई, कहाँ के समधी आ हे? सूरज के ससुरा। आई, ये तो गजब दिन में है सिया। हाँ। आई, बने देखे सुने लागथे तब दे। हाँ। आई। हाँ, मोर मुड़ी बढ़ जाता हूँ मैं। अरे वो। तो उही निकलते समधी साजन आहे कही के वो। आई, भोरा भोरा ममछुआ जा रही दाई। आई, पाँव परत हों समधी महाराज। साहेब बंदगी, साहेब, पाँव पर बेटी, पाँव पर, पाँव पर। पाँव परत हों माँ। आई, खुशी रह बेटी। यहू डहान चार पक्ति वाला के, यहू डहान। आई, पाँव परत हों बाबूजी। आई, आई, आई। खुशी रह। आई, आई, कहाँ जात हस ओ? तरिया डहान ले निपट का ले। आई, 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 रहा ले, रहा ले सियान। कैसे? आई, रुक ना वो, रुक ना वो। हाँ। आई, मैं 11 बजे का हों सियान। हाँ। त रही रही के कहीं साग ला रांधथे, मटरेच मटर ला डालथे हो। हाँ। त कैसे रोग हम मोर पेट ह कुटकुटात हे। हाँ। त तरिया डहला मैं निपटते, घर डहला तुमन निपटते का? देखे दाई, ददा हो, कतक जोर से अब जियाना थे लाई। आई, आई, ये दिन आ तो, आई, आ ना हो। आ तो। आई, आ तो। आई, ये देखा, खड़े हो तो सियान। आई, जल्दी खड़े हो ना हो। आई, वो दे कर जा कथों। ले, ले। आई, मैं तोला पूछथों सियान। आई, हमर के बहू का केहे रिहिस हे। हाँ, हाँ। आई, दू चार दिन में मैं मइके जाथों किही। हाँ, हाँ। आई, बने करी। हाँ। अउ साल ह बीत गे अपन मइके में रही। हाँ। आई, बने करी। हाँ। अउ साल भर बीते के बाद में मोर घर में आई। हाँ, हाँ। आई, बने करी। हाँ। तेकर रोना पारे कर खाटिया रे को काम उका लगा बच। मैं कथों एला शरम नहीं हे तो का ददा नहीं होई वो। ते सही से पूछा, तेरे पूछा स्व। पूछा था। आई ते सही से पूछे, कहाँ पूका ला करके पूछ। शांत, शांत, सियोधन, शांत। ए, इधर आ। का कहे बोला? का कहे? अरे, कहीं कान ते रहना। दुर्योधन। सियोधन। यहाँ पांच भाई पांडव, वही द्रौपदी एक झन हे। ऐसे जमा दी देख। काय बता? कैसे? हाँ। आज तो लुथरी तोर बेटी ला मरा। ए, समधी! हाँ। अरे जबान संभाल के बात कर, समझे? क्या कर लोगे? का करबो भैया हम तोर जी? का? का बोले से? मैं हाँ ते तोर बेटी लास ना। हाँ। ते हाँ लेके जा अभी। ऐसे? हाँ। हाँ। मैं नहीं राखों। हाँ। काबर बताओं? बता। मोर लइका नौकरी में गे हे। अच्छा। है? हाँ। अब आ तोर बेटी ला मरा ला। हाँ, हाँ। अउ वो बच्चा धर का कैसे राखूं मैं? ए समधी, अगर ते पानी वाला हस ना, हाँ। अरे मैं गरम पानी वाला हूँ। गरम पानी वाला? ते हाँ। अरे हम हरन का। कोपिया ढीम पर रहिस का? ए, उसन बात नहीं। एती आ, तोला रखे लगही मरे, रखे लगही। बोल दे ना, नहीं रखों। रखे लगही यार, रखे लगही यार, रखे लगही यार। देख, हाथ वाला देख, एते समधी सजल हो। काकर घर के समधी सजन असने आवत होही, असने बनथे, असने बनत होही। काकर घर के समधी सजन, का छुआही, का छुआही? तोर बेटी गलती करथे, हमरे के नाक के ले पाबे। कहाँ किसान, ए किसान। अरे, अरे, साहू समाज समधी असन कोचका के फिर हो गेली मोर काम। मैं का कसिया? एकर बेटी गलती करे के मोर घना के झपाई हो। इही पा गाँव के मन ल बारह चक्कर। हाँ। यहाँ बैठे ना टिंग टिंग, हाँ। हाँ, लचका लागे तोर बकबी के बकबी। मैं कथों समधी सजन हिसाब से उठियाओ। 14 चक्का हे, माँ कसम बतात हूँ मैं। का बताओं, तैसे लागे हे। तुम चुपचाप रहो, नहीं रहो रे। हे! कहाँ बताओ, कनिहा पूरा ढीला हो गे, माँ कसम। देखा अभी कहाँ ढीला हे ढनौआ? हे समधी महाराज। हे! अरे मोर बाई अगर होतिस ना, हाँ। मोर बाई होतिस, हाँ। गली गली ही इकर खड़े खड़े नचवाते हो। अरे करम छल्ला कोनो बाई पाए। हाँ। नहीं भाई। हाँ, हाँ। चल मोर बाई ले। त मैं कथों वो, हाँ। तोला शरम नहीं हे, नहीं त वहू नहीं होही वो। नहीं। त का समधी सजन मन मारही। अरे मैं ठक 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 कही देंव। हे समधी। हाँ। मैं 2 बजे के बाद ना, हाँ। कोई माई लोगन से बात नहीं करूँ। ते कहाँ बात करबे? हाँ। हम 11 बजे के बाद, हाँ। हम माई लोगन से बात करन, हाँ। ना औरत से बात करन, हाँ। ना स्त्री से बात करन। ऐसे का? ते काकर से बात करथस? ते काकर से बात करथस? हमला पूछत हस। हे! हाँ। ज्यादा हल्ला मत कर, समझे? मैं पंचायत सकेलहूँ। का? पंचायत सकेलहूँ। हाँ। पंचायत सकेलहूँ यार। सकेल ले ना। 12 गांव सकेलहूँ। 14 गांव। अरे बाप रे, 16 गांव सकेलहूँ। 20 गांव। के गांव सकेलबे? 20 गांव। मैं 22 गांव सकेलहूँ मैं। गांव सकेलबे। हाँ। मोर का कर ली? अरे दादा रे, ये ऐसे करथे। पंचायत सकेलहूँ, पंचायत गांव नहीं मानबे। हाँ। ये थाना आज बिल्कुल नरवाड़ हे, सनौद। थाना में लेके रिपोर्ट करहूँ। हाँ। इहाँ मान लो नहीं मानबे। हाँ, हाँ। ये बालोद घलो नजदीक हे। हाँ। बालोद के निकलती में सेंट्रल जेल हे। हाँ। दोनों कोई ओइलाहूँ। हाँ। ते इसे जांता ल घुमाबे। अच्छा। अउ वो तोर 14 चक्का कोदो ल डारही वो। ये भाई, रंग रंग के, रंग रंग के गोठियावत हो। हमर मन बते पुलिस बलैया होत हो। अई मोरो बेटा पुलिस में हे। कद्दे पुलिस वाला पूरा बच्चा हुआ। ये बात, ये है मेरा भाई। रहा, रहा ना, यहू ऐसे करथे अउ यहू ऐसे करथे। त तुमन कबड्डी खेलहू का? चलो। हाँ। कबड्डी। कबड्डी खेलैया। मोला मारथस ते मोर बाई ल मारथस ते, पहिली बता। मोर दिमाग खराब हे। सीटी देख के ओढ़ा नहीं मार सकत। अरे, तुमन कबड्डी खेलहू, मैं रेफरी हूँ। हाँ, रेफरी बन। भाकी ही का तर के मोर पीठ डाल दम का दी। तो चल। अइसने कहत रही हो? दूसरा कही तो मोरे पीछे दिखा तोला। माँ कसम, रमनदीप भैया को ठिकाना नहीं। ए पटेल भैया, ए उप सरपंच भैया, ए पंच बहिनी, सरपंच बहिनी, कनाहू तो हो। भैया जय श्री राम, जय श्री राम। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। बात अइसने सियान ददा हो। हाँ, हाँ। आज मोला डोटोपर में रहत रहत मोला 40 साल हो गे। हाँ, हाँ। पर आज मैं हा हमेशा सामाजिक में जुड़ के रहे हूँ। हाँ, हाँ। लेकिन आज मोला पंचायत अउ गांव के जरूरत पड़े हे मोला। अइसे? उही पाय के आप मन ला याद करे हूँ। हाँ। आप मन जानत हो भैया हो। हाँ। सरपंच महोदय, मोर बेटी ला लमसेना घर दे, तुमन जानत हो। बहुत पूरा बस्ती जानत हे। है नहीं भाई? हाँ, हाँ। आज मोर बेटी मोर घर में आइस। हाँ, हाँ। कथे बाबूजी चल मोर ससुराल छोड़ दे किहिस। हाँ, हाँ। छोड़े बर आंव, बढ़िया भेंट पर लगी, पानी वानी सब बढ़िया दिस। हाँ, हाँ। ये का कथे ये हा? लमसेना हा। पक्का मेछा वाला हा। हाँ, हाँ। जइसे तोर बेटी ला हस वइसे ते वापस ले जा कथे। तोला का? अरे मोला। हाँ। अब वो तो वो। हाँ, हाँ। ओकर बगल में 16 चक्का हे, उही दे। हाँ, हाँ। ये बस्ती के मन ओला डंफर घलो कथे का? अरे बतात हूँ, गली गली कुदाए वही कर बहिनी कथे, बैठ भांज भैया किसी कर। मैं हक खा के उही पाय के तुमन ला सकले ददा हो, मोला न्याय मिलही कहिके मैं तुम्हर आसरा करे हूँ भैया, कही बात। जे समाज के शरण में आथे ना, हाँ। ओला पक्का न्याय मिलथे। हाँ, हाँ, हाँ। आप चिंता मत करो। हाँ, हाँ। सरपंच महोदय, थोड़ा चर्चा करो। लमसेना। ए लमसेना, बहिरी डहर आहू। हाँ, हाँ। नमस्ते, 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 नमस्ते। बने करत हस लमसेना। हाँ। अई, चार झन घर में सियान से लगथे, भीतरी में काय करत हस? का करो सियान सकले ते मला पूछो। का अच्छा, ते नी जानस? मैं नी जानों। नी जानस ना? हाँ। तोर बहू काबर नी अपनात हस? हाँ? तोर बहू ला? कैसे अपनाहूँ? काबर नी अपनाबे? 2 दिन बर मइके जाहूँ कहिस, भेज देंव, का गलती करे? अच्छा। अउ साल भर के बाद आत हे। हाँ। वो बच्चे धर का त कैसे ढंग के रखूँ? तोर बहू ल पूछे हस? नहीं पूछे हूँ भाई। पूछना रिहिस ना, कहाँ से आहस वो कहिके? नहीं पूछे पाए। ते नहीं पूछे, ते नहीं पूछे। हाँ। तो 12 चक्कर ये पूछे के दाई, रंग रंग के, रंग रंग के गोठियात हो। हाय मिही वोट देंव त सरपंची ल जीते हो। अब मोरे घर आके सरपंची ल देखात हो। अई जाओ ना, गांव भर जाओ, गांव भर जाओ। अउ सरपंची ल देखाओ ना। अई नियाव करे तो आहा नियाव। आई, आई, त कैसे यहाँ डोटा पार के बर माड़ी लग रही थी, गुपचुप बेचत रहे। अई हमर धंधा तो करत रहे। धंधा उही दिन चला, मोर घर मत चला। देखत हस बहिनी, अतना पान लाई पापा नी फूटत होही, फेर एकर मुंह चलत हे। सुनत हस दीदी? का हो गया? काबर नी गरजही, काबर नी गरजही? पहिली छाय बर खपरा रिहिस न बजाय बर दफड़ा। जब ले बेटा ह पुलिस में लागे हे, तब ले एकर रुतबा ह बाढ़ गे हे। आई, आई, आई। अरे रेगड़ी के चलिस वो। रात दिन नवल गला मुरई ल बेचत रहे पटेली, त अभिन का मोर का कांदा ल बेचे ला हा। आई, वो तो धंधा हे। आई, त धंधा ल उतिन चला, मोर घर झन चला। सबर दिन के अटई वो, सबर दिन के अटई। हाँ, बनो, अपन अटियाई रहा, जानथन वो, जानथन। काला जानत हा, काला जानत हा। हाँ, जानथन। आई, का जानत हा तो? मैं बतात हूँ आई, भाई। बता ना तो वो। सबसे पहली बिहाव करके कहाँ गे रिहिसे? करही बदन। वहू निकल गे मंदहा। कुट कुट ले छरिस ते डोकरा बरा। हाँ, रहा ले, रहा ले। रहा, रहा ले, मोरो बात ला सुन ले। त देख कैसे डोटो पान में किसन अउ बसंत सन भागेस रे। आई। वैसा तेला पता। रहा ना, मैं बता, ये सुन ना, सुन ना। ये एकर ऊपर लांछन लगा दे, एकर चाल ला मैं बतात हूँ। एला ना दाई हो, 22 झन हो गे। रंग के मत कह, समधी से नहीं हिसाब से रहा तो मन ह। अउ 23वाँ मेला बना हे बउना ला। अउ 24 में पितेश। कैसे? बसंत, किसान। नंबर लग के बोदेला म अउ जुड़े 28 झन हो गे अभी। ते कैसे कथस ते हमला? कैसे? हैं? नो हे राजा। नो हे जोड़ी। देख के जानबे। नो हे जोड़ी। देख के जानबे। बात तो हे तो हो गए। कहिला संग नो हे राजा, झूठ बोलिस वो। हाँ, कोई बात नहीं। नो हे राजा, नो हे वो। ते तेल ढर को जयराम, ये का तरीका हे जी? हैं? ये का तरीका हे का तुंहर? एक्सरसाइज करत हन। ये गांव के मन हमला सियान बना दे हे। हाँ, हाँ। त का हमन गलती कर डरेन काकरो घर जी? नहीं, नहीं करे होगा। गलती कर डरेन तभे त बोलत हस का जी? देखत हस का बोलत हे? जहाँ वो चुनाव होथे तिहाँ दू झन प्रत्याशी रथे। हाँ, हाँ। अउ दू झन प्रत्याशी में पूरा गांव भर के मन वोट देथे। हाँ। त हमर यहाँ सरपंच महोदय तोरे बाई के ओर से जीते हे का जी? अब देत नहीं देस वो। ये कहाँ वोट दे जी? वो तो हमर से नाच में गे नाच में गे रहिसे। हाँ, सही बात था। मैं दे हूँ भाई। ते दे हस नहीं। चिन्हा हे, देख ले। ते चिन्हा ल कोन जनी का घरे ल पारे हे त का पता हे। नहीं भैया। सुन बतात हूँ तोला। ए चार समाज में एक तो ते रहस नहीं न बैठस नहीं, है ना? हाँ। ए यहाँ के गाँव जानथस डोडोपार ला? हाँ, हाँ। अउ डोडोपार काबर परे हे तहू ल सुन ले। हाँ। चार समाज में, साहू समाज में, केन केन प्रकार के समाज में, हाँ, हाँ। हर समाज में पार रथे। हाँ, हाँ। अउ वो पार के नियम इतना कठोर रथे, हाँ, हाँ। तिही पार ल कथे, हाँ। डोडोपार। जानथस ते नहीं जानस? हाँ। ते ह यदि गलती भी करबे ना, हाँ। त इहाँ ल बोचक के नहीं जा सकत ते। अरे, हाँ, हाँ, हाँ। सुनत हस? हाँ। एक तो ते चार समाज में आस नहीं, इहाँ, हाँ। कर्मा जयंती मनइसे, हाँ, हाँ। त सब झन के शुल्क आइसे। हाँ। तोर शुल्क काबर नहीं आइस जी? त मैं तोला कथों, का हे वो? रात दिन में तोला 10,000, 20,000 धरा धरा के देखत भाई। ये भवन में मीटिंग के केलो भेजथों। हाँ। त कहाँ जाथस वो? काला बात आ वो। हाँ, हाँ, हाँ। वही टोपी वाला कथे, "चल ना यार, का लाबो," कहिथे। हम मिल जाना दादा। ओए। संगवारी, संगवारी। चल किथे, चल देन। चल दे, चल दे। आज के बाद का उसने गैस नहीं तो बुत्ता बना हुआ। मीटिंग में ओकरे सेती आज नहीं आए वो। मीटिंग में नहीं आए। चल। सुने लमसेना। हाँ। चार समाज में जाए से का फायदा हे तेला? हाँ, हाँ। मीटिंग में जाबे, बैठक में जाबे ना, हाँ, हाँ। तो उहाँ के नियाय, उहाँ के नीति, हाँ। कई ठन बात ला सुनबे अउ सुन के अपन मन में ढालबे। सही बात हे। अउ मन में ढाल के घर में उपयोग करबे ना, हाँ, हाँ। त ये चार सियान ला घर में बलाए के जरूरत नहीं पड़े। सही बात हे भाई। अउ आज तेह न बैठक में गेस, न समाज से श्रेय लेस, हाँ, हाँ। न समाज में जाना पसंद करेस। हाँ। एकर सेती आज तोर घर सियान मन आय ल परिस। गलती हो गे भाई। आज के बाद अब बैठबे उठबे ना। नहीं। बैठबे उठबे नहीं समाज में। हाँ। जाबे ना। हाँ। अउ नहीं गे हस तेकर सेती बतात हूँ। हाँ, हाँ। ये तोर बेटी ला, ते हा यदि बहू ला बेटी समझ के प्रेम से, हाँ, पूछ लेते, हाँ। सुने बेटी, हाँ। आज 4 दिन बर मइके गे रहे, साल भर ले, कहाँ ले आत हस? अतकी ला जान लेतेस ना, ते चार झन ला आए के जरूरत नहीं पड़ती। सही बात। सुन, बतात हूँ मैं। हाँ। सुने बेटी। अच्छा, अच्छा। ते ह तोर सास अउ ससुर ला, हाँ, 4 दिन बर मइके जात हूँ कहिके गे हस। अच्छा, अच्छा। आज चार समाज में बात आ गे बेटी। अच्छा, साल भर ले कहाँ रहे, ये समाज अउ तोर सास ससुर ला बता। चाचा। हाँ। मोर मइके से चाचा। हाँ, हाँ। 2-4 दिन बर। हाँ, हाँ। ससुराल जात हों कहिके निकले रहे हों। रो मत, रो मत, मैं हों, डर्रा मत। त ससुराल गे रहे हों चाचा। हाँ। त काम रहिस बाबू घर। हाँ, हाँ। त बाबू घर जात हों कहिके ससुराल ले गे हों चाचा। हाँ, हाँ। त मैं ह ना चाचा। हाँ, हाँ। 2-4 दिन बर जाहूँ कहिके निकले रहे हों। हाँ, हाँ। त एकर पापा के ड्यूटी सनऊ थाना में चाचा। हेबे, हेबे, हेबे। सनऊ थाना में। हाँ। त एकर पापा के साथ में साल भर ले सनऊ थाना में रहे हों चाचा। अइसे का? अब ये दादू ह चाचा, एकर नाती हे गा। ये लमसेना के नाती हे? हाँ चाचा। सुनत हस गा? अब सुनत तो होबे, ओड़हन जा खसर मसर होही तेन में का करहूँ, कइसे गा? सुनेस वो बारा चकिया, तोर बहू किहिस तेला। सब मुंह काला करके देख ले, आवाज नीचे। ए लमसेना, हाँ। ते बात ला मानबे त नहीं मानस? मानहूँ भाई। अउ नहीं मानस तहू बताए तो। नहीं, नहीं, दादा, मानहूँ। समाज में इतना दम हे, इतना नियम हे, इतना कायदा हे। हाँ। समाज के बात ला यदि उल्लंघन करबे ना, हाँ, हाँ। त तोर बेटा ल काली निलंबित करवाही, हे ना महोदय? अभी, अभी, अभी। मैं मानहूँ भाई। मानबे ना? हाँ। वो तो डंफा ला घलो समझा दे। मानही हुआ। ठीक हे? हाँ। एक काम कर बेटी। हाँ चाचा। ये बात ला कोन कोन जानथे वो? चाचा, ये बात ला चार झन जानत हन चाचा। कोन कोन? दादू के पापा। हाँ। अबे दादू। हाँ। अउ हवलदार चाचा। हाँ। अउ मैं रहे हों चाचा। हाँ, हाँ। माने चार आदमी जानथो। हाँ, चार आदमी जानथन। सुनत हस गा? चाचा। हाँ, हाँ। दू झन तो ये हेबे। हाँ, हाँ। अभी तोर बेटा ल तत्काल बला। बला रहे हों। अउ चौथा नंबर में हवलदार ला घलो बला। हाँ, हाँ, हाँ। तब कहीं जाए के फैसला होही। हाँ। ठीक हे? हाँ। जय राम। हाँ, ठीक हे। बैरी बैरी मन मितान हो गे रे, हमर देश हा, हमर देश हा महान हो गे रे, हमर देश हा महान हो गे रे, हमर देश हा महान हो गे रे। ए माँ, ए माँ। आई आ गेस बेटा। हाँ माँ। आई, आई, आई। पाँव परत आई माँ। खुशी रह बेटा, खुशी रह गा। पाँव परत हों जी। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह। ए माँ। आई का होगे गा? सुनत हस? हाँ बेटा। अभी तोर पाँव परे हँव ना? परेस गा। ओकर बाद में लड़की पाँव परिस ते कोन हे? आई, आई एला नी चिन्हस बेटा? कोन हरे? आई मैं तोला कहे रहे हों गा। हाँ। आई जा बहू लेवा के लानबे कहिके। हाँ। आई त एला संग में धर के आ रहे हस गा। त इही त हमर घर के बहू होइस का गा? ये कइसे बात करत हस? हाँ। मैं नौकरी में गे हों। हाँ बेटा। त तोर बहू ल मोर साथ में ले गे हों? नहीं। नहीं ले गे हों ना? नहीं ले गे, हाँ। अभी आके देखत हों गोद में बच्चा धरे हे। हाँ। अउ ते कथस तुँहर इहाँ बहू हरे करके। यहू चंडाल हे, तहू रंग रंग के गोठियाथे। बहुत ही समधी संजन वहू रंग रंग के गोठियाथे। त रहा ले बेटा, रहा ले। हाँ। तुम रंग बिरंग के गोठियाथो बेटा। हाँ, माँ। मेरे को कोई मतलब नहीं, तोर ददा खड़े, जा ओकरे से गोठिया ले। अच्छा, तोला मालूम नहीं हे। देखे, अब ददा डहान आगे फेर गा। बाबूजी। हाँ। सुनत हस गा? हाँ। अभी मैं आ हों, हे ना? हाँ, हाँ। माँ के पाँव परे हों। हाँ। अउ ओकर बाद में मोर पाँव परिस ते कोन लड़की? ये देख ना, मोला इतना गुस्सा चढ़, अउ चिन्हत नहीं हे का वा? अरे वो तुँहर घर बहू चंदा हरे गा। वाह बाबूजी वाह। माँ भी बोलथे तुँहर इहाँ बहू हरे करके। हाँ। तहू बोलथस तुँहर इहाँ बहू हरे करके। हाँ। तोला पूछथों बाबूजी। हाँ। मैं नौकरी में गे हों, तोर बहू मोर साथ में गिस? नहीं गिस हे। नहीं गिस ना? हाँ। त ते कइसे बोलथस तुँहर इहाँ भाई, मोर कर लगी 2 दिन बर मइके जाहूँ किहिस हे। हाँ। अपन ददा घर गा। अच्छा। अउ वो कहाँ थाना में रहिस अभी? सनौद। सनौद थाना। वो उँहचे खोजत खोजत गे हे कथे, ले बता। अच्छा। अब कोन कोन रहे तहू ल बता। मोर साथ में रहे हों कथे। हाँ। वो झूठ बोलत हे बाबूजी, मोर साथ में कोई लड़की नहीं रहिस। ते जान, तोर काम जाने। अउ हवलदार कहाँ हे तेला बता। हवलदार आने वाला हे बाबूजी। बिल्कुल, वो बोला तभे होही। पहुँचने वाला हे अब। हाँ। दाई वो, दीदी वो, लइका बर फूल डाले रे। दाई वो दीदी वो, लइका बर फुग्गा ले दे। जम्मो खेलौना लइका खेले के, जम्मो खेलौना लइका खेले के, महूँ देवत हवों, ए ले, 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 ए ले, लइका बर फुग्गा ले। दाई वो दीदी वो, लइका बर फुग्गा। वो, या, फूल दादा। ओए। पाँव परत हँव गा। खुशी रह। उड़ा पाँव परत हँव सियनहिन। अकरहा झटका वाली। ए, 16 चक्का हे, 16 चक्का। 16 चक्का? अरे। पाँव परत हँव गा सियान। खुशी रह, खुशी रह। पाँव परत हँव दीदी। नमस्ते साहब। नमस्कार, नमस्कार। ए पकड़ो। का हरे? तो नहीं दिखत काय ते हा? काय कथव? का दुख ल बता रे बेटा? कैसे लागा फूल दादा? मोला बने लागत हे रे। तिही कैसे दुख केथस त केथों गा? अब ये दे डोडोपार में तोर बहिनी छोड़े बर आ रहे मैं। बने काम करे। समधी घर गा। हाँ, हाँ। अब आ हँव बने भेंट पर लगी, पानी वानी सब बढ़िया दिस। हाँ, हाँ, हाँ। ये का कथे पहुना मोला? ये बठवा हा? हाँ। अच्छा। जैसे लाहस तैसे तोर बेटी ल वापस ले कथे। इही में छर्रा डोकरा हा? मोला हाँ। अच्छा। ये दे। हाँ। ओकर बगल में वो दे। डोकरी चकचकही नहीं तो। कैसे कर दिस रे? मोर 1500 फुग्गा ल फोड़ दिस। मैं बतात ना, 16 चक्का हे बतात ना वो हा। बहुत खतरनाक हे। वो डंफर हे, डंफर रमन दी बतात। पूरा डंफर हे, पूरा डंफर हे। अरे, राम राम के मत बोलो। अरे, कैसे सीटी मारत बा? ते हलाकान मत कर, नहीं तो राचा ला धर के फेंकहूँ हटा। कसम बता, तुम दिमाग खराब मत कर। बने करे बेटा। अरे भारी कुदा हे मोला गली गली रे, तोला काला बतावँव मैं। मैं आ गया ना फूल दादा। हाँ। अब तो टेंशन वाला बातें नहीं। ये नहीं। हाँ, हाँ। ये बड़ा खतरा हे समधिन माँ कसम। वो? अरे। अरे मोर रहत ले ओकर हवा पानी पूरा बंद हो जी, मैं बता देना। कोन जनी तहूँ ल हाँ, कैसे कर बता यार? अरे, मार के रे। माँ कसम, हमर बाई ऊपर वो पिठैया चक्करी थे। मुरकेट दूँ मैं बता देत हूँ। ये हवा रटाक ले आवत हूँ। तो कहीं असने चुम्बे रे? नानचिक रहा त कैसे मोला जमा जमा के चाबे चाबे या गाल मन इकट्ठा हो गे। अरे। हाँ। डोकरी चुम देस का रे? हाँ। मोर बने लागिस फूल दादा। वाह, सही में चुम देस रे। हाँ। मोर डहर मत आ, मैं बता देत हूँ। सुन न रे। हाँ। इकर मन के आँखी में ना मोतियाबिंद हो गए हे। अच्छा। वो डोकरी के में, हाँ, हाँ। ये डोकरा के में, हाँ। अब ये छोकरा के में। ऐसे? आज जब वो बोदेला, बोदेला? कदे करे जानथस? तुमड़ीबोड़। हाँ, हाँ। त नांदगांव में अस्पताल में भर्ती करबो। हाँ, हाँ। त वो डोकरी के भी नहीं, कुकुर आँखी लगाबो ओकर में। हाँ, डोकरी के मोला दिखते छे, दिखते छे। तब इडहन पेल दी का कथों मैं। खतरा छे माँ कसम रे को। मैं हाँ बना। अउ एकर में नहीं। हाँ, हाँ। एकर में बोकरा आँखी। सही बात हे ना। एकर में घुघुआ आँखी। हाँ, हाँ, हाँ। सुन न बेटा। हाँ। तोर थाना में का का होय रे? ओला डोकरा ला बला। अउ एकर बता ओला। ये डोकरा ला? एला बला। एती आ। काय रे? चकचकहा डोकरा नहीं तो। अरे काय? हमर फूल दादा ल तुमन हलाकान कर डरे हो। वाह, हलाकान करे के लइक तनी हलाकानी करबो। हमर थाना में का होय तेला हम जानथन। ते नहीं जानबे त मैं जानहूँ रे। हम नहीं जानबो, हम नहीं जानबो करत हस। का होइस बेटा, बताबे त जानबो का? एक नंबर के पिक्चर चलिस बाबा। एक नंबर के पिक्चर रे। दाजी। त पिक्चर के का नाम हरे? आ मोर गले में लग जा। अरे, माने पिक्चर के नाम हे का? का? हाँ। अउ हीरो में रहे अमिताभ बच्चन। हीरो में अमिताभ बच्चन? हाँ। हाँ। अउ हीरोइन में रहे रेखा। ते कहाँ रहे बेटा? मैं ऐसे कपाट डाले देखा। बड़ा खतरा जमा हे तो। दाजी। त पिक्चर के नाम हे का? ता। ऐसे का? तेकर ले छत्तीसगढ़ी में बताओं का? हाँ। ते बन जा रेखा अउ मैं बन जाथों अमिताभ बच्चन। मैं बनों रेखा? हाँ। अउ ते बनबे अमिताभ बच्चन? हाँ। त कस रे, तोला ये पूछथों। हाँ, हाँ। मैं बबक जाथों, कैसे ये बनहूँ रे? रेखा? रेखा केथस? हाँ। एकर मुंह ला ढांक लेन गा। पूरा स्टोरी सब मैं बताहूँ ना। हाँ, ऐसे का? हाँ, हाँ, हाँ। कैसे होइस, का होइस, तेला हम जानत हन त। ऐसे, ये रख। ऐसे ढांक। रहा ले, रहा। हाँ, ओ, ऐसे वो छुचकी असन नांग देव निकले ते निकाल। हाँ, वो निकाल नांग देव ला। ओ लाल के टावर काय वो? ये हाँ, का करे, ब्लास्ट हो गे बेटा, एसो खेत खार में। हाँ, हाँ। मोर में झपा के अतके बाची तेम गाथे हो। ओला डोकरी गाथे हे। हाँ। ले वो डहर जा। अब ना ते धुरिया ले मोला आँखी मार ऐसे। आँखी। हो गे? हाँ। अब ऐसे दौड़बे, मैं तोला ऐसे झोंकहूँ। ऐसे? हाँ, हाँ, हाँ। हाँ। उठ डहर घुच। ए राधा ओ, राधा, दीवाना बना दिस तोरे प्यार हा। हे राधा ओ, राधा, दीवाना बना दिस तोरे प्यार हा। आली गली खोजेंव तोला, नइ मिलते हर मोला। आली गली खोजेंव तोला, नइ तो मिलते हर मोला। खोज डारेंव हाट बाजार ला। दीवाना बना दिस तोरे प्यार हा। हे राधा ओ, ओ राधा, दीवाना बना दिस तोरे प्यार हा। ओ राधा ओ, ओ राधा। अरे! मर गे, मर गे सारा हटाओ कसम, माँ कसम मैं रेखा नहीं बोलूंगा। भाग, मैं नहीं बोलूंगा। ओए, ए रेखा, तोर लहंगा छटक गे वो। आय? तोर लुगरा मन ह पूरा छरिया गे वो। ये दादा रे। ए, तोला नइ दिखत हे, हाँ? ए, हाँ? मर गे वो। चल, चल। हो, गाड़ी वाला। मार टिंग, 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 टिंग करथस। माँ, वाह, सारा, अरे! माँ कसम यार, पूरा चंद्रा दिस। नमस्ते साहब। नमस्कार, नमस्कार। घुटुर घुटुर, घुटुर घुटुर, खदर मसर, घुटुर घुटुर। हम तो समझ रहे थे कि ये बात किसी को मालूम नहीं, पर हवलदार जानते हैं। क्या करें? हाँ, एक काम करते हैं, इसको उस टाइम पैसा दिया था ना, ठीक उसी प्रकार इसको और पैसा दे देते हैं और इसका मुंह बंद कर देते हैं। अरे ओ हवलदार। Yes sir. तेरे को जितना रुपए चाहिए ले लो, पर अपना मुंह बंद रखो। या, बहुत पैसा वाला गर्मी हे। हाँ, बहुत पैसा गर्मी बतात हे। वो कोन हे जानथस ते हा? वो मोर फूल ददा हे अउ ओकर बेटी हे, रिश्ते में मोर बहिनी हो गे, अउ ते भांटो हो गे, सारा भांटो। ये वहाँ आँखी वहाँ, ये बतात हे हमला पैसा बतात, पैसा। तो कतका पैसा गर्मी हे त मैं बताहूँ, ते का कहथे? क्यों हवलदार, तेरे को बोला था उस लड़की को किसी घनघोर जंगल में ले जाओ और किसी घनघोर जंगल में ले जा करके उस लड़की का एक का दो कर देना करके, किया? वाजिब में हमर फूल ददा किहिस नहीं, सही बात ल बोलिस। ओकर आँखी पीछू डहर आ गे हे कथे। हाँ, सही बात हे। ए भैया, ते सही सही बताबे भाई। ए गा बाबा, तहू बताबे, हाँ। ए मौसी, ऐसे मत हाँस ना गिजिर गिजिर। तहू काकी वो, तहू बताबे। ए वो बुआ, ए फूफू दीदी, सबो कोई बताहू। अउ जतका लइका खड़े हो ना, सब चप्पल में फेंक फेंक के मारहू। ठीक हे? हाँ, ते बताबे वो दीदी, एक के दो होय त नहीं होय वो। है भैया, हो गए ना? चलो चालू करो तो। हाँ, हाँ, हाँ। वाह हवलदार, मानना पड़ेगा तेरे को। हमने इसको बोला था एक का दो यानी मर्डर। नहीं, ये चाकू छुरी वाला थे। पर ये क्या किया, एक माँ और दूसरे बच्चा। वाह हवलदार वाह, बहुत जोरदार। अरे वो हवलदार, हम तो परीक्षा देखना चाहते थे। परीक्षा देख। का कथे रे? परीक्षा देखत रहो कथे फूल दादा। अब ये का हवे हा? खुद सप्लीमेंट्री आगे। अरे बाबू। पाँव परत हों बाबूजी। या, अब ऐसना ऊंट पहाड़ के नीचे। का कहत रे अभी ते हा? बाबूजी। हाँ। मैं परीक्षा देखना चाहत रहेंव बाबूजी। अइसे का? एला त नहीं रे। हाँ। नांदगांव कर नंदिया मिली मोहारा करा। हाँ, हाँ, हाँ। ए रोगहा कनिहा म पथरा बांध दे, ढील दे। हाँ, ढील दे। मोर लइका। बने करे, बने करे। मैं आ गे हंव ना फूल ददा। अरे डर्रा जी भैया, का करबे? हाँ, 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 हाँ। कुदाथे मरो जी रे। नहीं, मैं था बना गा। एला ना टीपा वाला मेडल पहिराबो। हाँ, हाँ, हाँ। बेटा, तें इतना बड़े गलती करे हस, अरे तोला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। समझे? नहीं तो मोर लइका फोकटेच में आ होही। ये कते कले फेर आगे रे? चुप है। ये कते कले आगे फेर रे? मार कान वाला पूरा पुदगत मोर एला। अउ कोई कान पुदगाही नहीं, तोरे कान ला लगाहूं मैं बतात। मोला ये बता बेटा। हाँ बाबूजी। ये पूरा नारी समाज बैठी है। हाँ। नारी से का जानना चाहे? अरे नारी से का परीक्षा लेना चाहे? साफ साफ बतला, नहीं सीधा तोला फांसी टांगबो कइसे रे? सही बात है फूल ददा। आओ। बाबूजी। हाँ। मैं देखना चाहत रहेंव। हाँ। आज के नारी में। अच्छा। अउ कल के नारी में। हाँ। कतना सहनशीलता है। अच्छा। कतना ताकत है। हाँ। ये देखना चाहत रहेंव बाबूजी। अइसे का? हाँ, हाँ। कल की नारी थी माता सीता। कल की नारी थी माता सती सावित्री। सती सावित्री। कल की नारी थी माता सती अनसुईया। अच्छा। सब अपने अपने परीक्षा में पास हो गए बाबूजी। मैं देखना चाहत रहेंव। हाँ। मोर धर्म पत्नी चंदा। अच्छा। मोर परीक्षा में पास होही। हाँ, हाँ। का नहीं होही? हाँ, हाँ। ये देखना चाहत रहेंव बाबूजी। एकर काम एक नंबर है नहीं। हाँ, हाँ, हाँ। अरे एकर से अच्छा बिना औलाद के रहे वो ठीक है नहीं। सही बात है ना। बेटा, रामचरित मानस में अंकित है, मालूम है तोला? नारी नारी मत कहो, नारी नर की खान, नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से। अरे खुशबू नहीं आ सकती कागज के फूलों से। तें इतना बड़े गलती करे हस, तोला क्षमा भी नहीं मिल सके। पर अगर समाज में अगर क्षमा मांगबे, हो सकथे समाज के ममता हो जाए, सही बात। समाज के प्यार हो जाए, हो जाए। तोला क्षमा दे तो ठीक, चल तुरंत क्षमा मांगते हैं। ठीक है बाबूजी। हे संत समाज, मैं तो अइसे पापी हूँ, मोर गलती माफी के लायक नहीं है, पर मोला अपन बच्चा समझ के माफ कर देव। मैं एला दो वचन मांगे हूँ। का कहे हूँ? मोर कच्ची के मकान ला मोर नौकरी के आते तक पक्की बन जाना चाहिए करके। बन गे, छत ढला गे, नहीं दिखत तोला। सच में मोर कच्ची के मकान आज पक्की बन के तैयार हो गे। एला एक वचन मांगे हूँ, जब मैं नौकरी से लौट कर आऊं तो तुम्हारे गोद पे बच्चा खेलता हुआ देखूं। बइठे के चालू हो गे, बइठे के। सच में आज एकर गोद में बच्चा खेलत देखत हूँ। हे दाई ददा हो, मैं चंदा के पापी हूँ, अभागा हूँ, तुहरो गलती के हकदार हूँ। मोला अपन नान्हे लइका समझ के, अपन बच्चा समझ के, ये दसों उंगली ला जोड़ के आप मन से विनती चाहत हूँ, मोला क्षमा कर देव मोर दाई ददा हो, मोला क्षमा कर देव, मोला क्षमा कर देव। हे मारा देव मारिया दाई, मोर से बहुत बड़े भूल हो गे माँ, मोला क्षमा कर दे माँ, मोला क्षमा कर दे माँ, मोला क्षमा कर दे माँ। बाबूजी, मोला माफ कर दे बाबूजी। फूल ददा, ओए। अब दमांद तो तोरेच हे। रहा ना रे। हैं? क्षमा त मांग डरिस। मांग तो डरिस। भाई, जे समाज में झुक गे, ओकर बात अलग हे। हाँ, हाँ, हाँ। दमांद मोरेच हे नहीं। वही बतात हँव का। बता ले, बता। दमांद तोरेच हे। हाँ। तोर बेटी तोरेच हे। हाँ, हाँ। नाती तोरेच हे। मोरेच हे। वो डोकरी तोरेच हे। अबे! मरवा देगा। अउ का कथे भैया? नहीं, नहीं, संघरा निकल गे रिहिस गा। संघरा निकल, सुन ना, एक कनिक रामायण वामायण करा देतेन का कि कहत हे। नहीं, उल्टा पुल्टा मत बोल रे भाई, समाज में समधी रे कइसे मोर हो जाही रे? नहीं, धोखा हो गे रिहिस गा। एक काम कर। हाँ, हाँ। डोटो पार के हमर गुरुजी वेद प्रकाश शर्मा जी, हाँ, हाँ, हाँ। वर्मा जी, हाँ, हाँ। ओकर कर जा, हाँ। अउ लमसेना घर रामायण पढ़ने की पूछ के आ। अइसे? जा तो। ले चल, ठीक हे। ए जी, ए रामायण वाले भैया। हाँ, काय जी? लमसेना घर रामायण पढ़ना हे गा। अरे यार, काला बताबे, लमसेना पिछले साल रामायण के आयोजन कराए रहिसे। हाँ, हाँ। अरे, चढ़ोतरी के पैसा तक ला नहीं दिस। फूल ददा, चढ़ोतरी पैसा नहीं दे हे कथे। अब ते सोच ले, हाँ, हाँ। इकर रिकॉर्ड खराब हे। पूरा खराब हे भाई। अउ ओकर डंफर कतका टिंगरी मारथे, वाह, टाँय टाँय करथे एकदम। काय? हाँ, होही, होही। मुहूं डाहन ले बक्का निकलबे नइ करे ना मोर मारे, हम तो जानथन। सुन न रे। हाँ, हाँ। नाती मोरेच हे। तोरेच हे? है नी? हाँ, हाँ। रामायण वाला मन ला बोल के आ, हाँ, हाँ। ओकर समधी दुहूं कहत कबे जा। अइसे? हाँ। ए सुन न गा। हाँ। ओ धुरू ल दुहूं कहत हे। कोन हे? ओकर समधी जी, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। ले चल, ठीक हे, आवत हंव। ले, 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 चल। जुग जुग जिए तोर लालना, झुलत रही पालना म हो मैया, तोर घर बेटी बिराजे, तोहर मंगल होवय हो ललना, जुग घर बेटी बिराजे, तोहर मंगल होवत हो। जुग जुग जिए तोर लालना, झुलत रहे पालना हो मैया, तोर घर बेटी बिराजे, तोहर मंगल होवय हो ललना, तोर घर बेटी बिराजे, तोहर मंगल होवय हो। लइका के दादी आहे, झुलना झुलाए। लइका के दादी आहे, झुलना झुलाए। हो, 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 झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर हो। झुलना झुलाए बर हो, पलना झुलाए। हो, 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 झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर हो। झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर। अउ धीरे धीरे झुलना झुला दिही का, चुटुक ले बने चुम्मा ले दिही का। अरे, ओए! पइसा त नइ धरे हे। ए, कहाँ पइसा? हाँ। हो डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा, डिगा झुलावे हो, के माई डिगा, डिगा डिगा हो, डिगा डिगा डिगा, डिगा झुलावे हो, के माई डिगा, डिगा डिगा हो, डिगा डिगा डिगा, डिगा झुलावे हो, के माई डिगा। लइका के नानी आहे, झुलना झुलाए। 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 हे, झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर। झुलना झुलाए बर हो, पलना झुलाए बर। अउ डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलावे हो, जम के माई डिगा, डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलावे हो, जम के माई डिगा, हे! डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलावे हो, जम के माई डिगा। अरे! ओए! लइका के बूढ़ा नाना घलो आगे। सही बात हे, ये तो का बूढ़ी नानी तक आगे। अरे। ओए। अउ ओकर बुआ मन तो नइ झुलाए, बुआ मन रे। ओकर बुआ मन करा। लइका के बुआ आहे, झुलना झुलाए बा। लइका के बुआ आहे, झुलना झुलाए बा। लइका के बुआ आहे, झुलना झुलाए बा। झुलना झुलाए बर हो, पलना झुलाए बा। अउ डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाए हो, जम के माई डिगा, डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाए हो, जम के माई डिगा, डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाए हो, जम के माई डिगा, हे! डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका ला झुलाए हो, जम के माई डिगा। अरे, तहूँ झुलाबे का रे? हम झुलाबो। ले झुला ले। हाँ, हाँ। हाँ। वही बच्चा, वो दे, वो तो ममा मन देखत मोला नइ पवा हे कहिके, वो एकदम खुश हो गे। वो देख ना बेटा, वो दे। बे! ते कइसे बेटा कथस रे? मैं कहाँ केहेंव गा? मोला तोरो दिमाग खराब हे तइसे लागथे। नइ कहेंव अब। वो देख, वही तो बुआ आथे। वो देख ना बेटा, वो दे। तोरो मारे मरना हरे बतात हँव मैं। बात अइसन हे। अरे! हाँ। तोर भांचा हे, हमर मन के नाती हे रे। हाँ, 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 हाँ। ते कइसे बेटा कथे उल्टा पुल्टा रे? अरे घेंच ला अइसे रखना रे। अइसे टड़गा के डरबे तोर गला ला, कनवा नहीं तो। का कहत रहे? एला कथस। बात अइसन हे फूल दादा। हाँ, हाँ, हाँ। हमरो घर कर हमर भतीजा मन रथे। रथे। कका, कका कथे। अच्छा। महूँ बेटा, बेटा कथों। हाँ, हाँ। धोखा म निकल गे ना बेटा। वाह। तोरो चलते हे नहीं। नइ कहेंव गा, नइ कहेंव। डोकरी के दिमाग खराब हे, तोरो दिमाग खराब हे। अब भांचा कहूँ, भांचा कहूँ। ओ दे तो मौसी, ओ दे, ओ दे, ओ दे। हाँ। अरे, ओए। तोर दिल दे ओला। अइसे? दे। ले चल ठीक। हाँ, श्रीमान राम गुलाल यादव जी, ग्राम इर्रा, आप नाचा दुनिया के कलाकार हैं, आपकी ओर से 20 रुपए की पुरस्कार, आपको हमारी पार्टी की ओर से हार्दिक बधाई। और श्रीमान नंदलाल साहू धमतरी वाले, आपकी ओर से 50 रुपए की पुरस्कार, आपको भी हमारी पार्टी की ओर से हार्दिक बधाई। और कुमारी हीना यादव, आपकी ओर से भी 50 रुपए की पुरस्कार, आपको भी हमारी संस्था की ओर से हार्दिक बधाई। अरे, तोर काम ला देख के ना, हाँ, हाँ। हमर भारत सरकार तोर प्रमोशन कर दे बेटा। या। का बनबे रे? मोला कथस? का बनबे? मैं आईटीआई बनहूँ। टीआई रे, टीआई। हाँ, हाँ, उसने, उसने का, उसने, उसने बनहूँ। टीआई? हाँ। एक काम कर, तोर कॉल लेटर आगे, तुरंत ड्यूटी ज्वाइनिंग करते हैं। ऐसे? हाँ। ले चल, ठीक है। तुरंत निकल चल। हाँ, हाँ, हाँ। देख बेटा। हाँ बाबूजी। गलती इंसान से होथे, जानवर से नहीं होय। सही बात है। अरे सुबह के भोला शाम के आए, ओला भोला नहीं कहय। हाँ बाबूजी। बेटा। हाँ। जीवन में ऐसा काम करो, कैसा काम ऐसा करो कि लिवाज रहे लिफाफों में। अरे काम ऐसा करो, लिवाज रहे लिफाफों में। दुनिया में ऐसे रहो मेरे भाई बहन, नाम रहे इतिहासों में, नाम रहे इतिहासों में। इतिहास के पन्ना में नाम लिखना है ना, तो कर्म अच्छा करना पड़थे। बिल्कुल बाबू। कर्म तेरी अच्छी है तो किस्मत तेरी दासी है, और नीयत तेरी साफ है तो घर में मथुरा काशी है। जाओ, एक अच्छा परिवार बनाओ, हाँ एक अच्छा जीवन जियो। जाओ, घर जाओ बेटा। ठीक है बाबूजी। ठीक है, जाओ। बोल शंकर भगवान की जय, बोल महाराज मारिया दाई की जय, बोल महावीर बजरंग बली की जय। आओ भैया हो, बहिनी रे हो, ये तो रिहिस हमर प्रथम पायदान नारी परीक्षा। काय बासी खाओ, चुप रहो। अभी आप मन देखे हो नारी के जीवन के कहानी। वास्तव में नारी के जीवन में कितना कठिनाई आथे। नारी दिन भर रोपा लगा के आही बहिनी मन हा, दिन भर घर के काम